रामचंद्र की जय, बोल सरस्वती मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मनि मुकुट सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। बोल सरस्वती मैया की जय। श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम। श्री राम। जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। हे रामा, श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय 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 सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियापति रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। बोल सियापति रामचंद्र की जय। हरि ओम। जगमग दिया न जले, हे राम, आरती होवन लगे। हरि बोल। जगमग दिया न जले, राम, आरती होवन लगे। जगमग दिया न जले, राम, हरि ओम। जगमग दिया न जले, राम, आरती होवन लगे। रामा, सभा में आ जाबे राम, रामा, मुसवा सवारी हे राम। हे राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। दूसरा सुमरनी में रामा, सरस्वती दाई हो रामा, सभा में आ जाते राम, रामा, वीणा बजावत राम। हे राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। तीसरा सुमरनी में रामा, बाला हो रामा, सभा में आ जाते राम, रामा, लाजे बचा देते राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। तीसरा सुमरनी में रामा, ब्रह्मा अउ विष्णु हो रामा, सभा में आ जाबे राम, रामा, संग महेश हो राम। हे राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। चौथा सुमरनी में रामा, अंजनी के लाला हो रामा, सभा में आ जाबे राम, रामा, लाजे बचा लेते राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। पांचवा सुमरनी में रामा, शीतला मोर दाई हो रामा, सभा में आ जाते राम, रामा, चरण पखारते राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। हे राम। छठवा सुमरनी में रामा, सुमरथे ये दिन रामा, संत समाज ला राम, रामा, चरण पखारत राम। हे राम। जगमगा दिया ना जले, रामा, आरती होवा ना लगे। जगमगा दिया ना जले, रामा, आरती हरि ओम। जगमगा दिया न जले रामा, आरती होवन लगे। जगमगा दिया न जले रामा, आरती होवन हरि ओम। जगमगा दिया न जले रामा, आरती होवन लगे रामा। जगमगा दिया न जले बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै। जग तारे खातिर आए वो दुर्गा महारानी। हे राम। जग तारे खातिर आए वो दुर्गा महारानी। हे राम। जग तारे खातिर आए वो दुर्गा महारानी। हे राम। ये पापी मन के नाश करे बर, ये महिषासुर के नाश करे बर, ये पापी मन के नाश करे बर, महिषासुर के नाश करे बर, काली दुर्गा कहाए। दुर्गे अति सुंदरी। यह शंभु। ये भाई शंभु, चिंता ता चिता भैया, चिंता ता ता। दुर्गे अति सुंदरी, जग तारे खातिर आए हूँ दुर्गा महारानी। जग तारे खातिर आए हूँ दुर्गा महारानी। ये पापी मन के नाश करे बर, ये महिषासुर के नाश करे बर, ये पापी मन के नाश करे बर, महिषासुर के नाश करे बर, काली दुर्गा कहाए हो। ये सुंदरी, हमारी अर्धांगिनी बन जाओ दुर्गे, हम तुम्हें अपनी रानी बनाकर रखेंगे। अरे पापी महिषासुर, तें मोला अपन पत्नी बनाना चाहत हस ना? अरे बैरी, तें मोला अपन अर्धांगिनी बनाना चाहत हस ता, तें मोला पहले युद्ध में परास्त कर, तभी तें मोला अर्धांगिनी बना सकत हस, अन्यथा नहीं, नहीं। ठीक है दुर्गे, ठीक है, तैयार हो जाओ, अर्धांगिनी बनने के लिए तैयार हो जाओ। जग तारे खातिर आए हो दुर्गा महारानी। हे राम। तारे खातिर आयो दुर्गा महारानी, हे राम। तारे खातिर आयो दुर्गा महारानी, जगतारे खातिर आयो दुर्गा महारानी, जगतारे खातिर आयो दुर्गा महारानी। जय जननी ज्वालामुखी अउ सकल हरन भुइ भार हो राम। अउ लजा मोर राखी हो मैया, भरे बीच दरबार, भरे बीच दरबार। अउ लजा मोरे राखी हो मैया, भरे बीच दरबार हो राम। लजा मोरे राखी हो मैया, भरे बीच दरबार। लजा मोरे राखी हो मैया, भरे बीच दरबार हो राम। लजा मोरे राखी हो मैया, भरे बीच दरबार हो रमैया राम। भरे बीच दरबार हो रमैया राम। सबरी नहाए ल जाए दुर्गा भवानी राम, गंगा नहाए ल जाए। सबरी नहाए ल जाए आदि भवानी हो राम, गंगा नहाए ल जाए दुर्गा भवानी हो राम। ए आगे आगे लंगुरे चल राम, आगे आगे लंगुरे चले, पीछे दुर्गा दाई राम। हे! ए आगे आगे लंगुरे चल राम, आगे आगे लंगुरे चले, पीछे दुर्गा दाई राम। हे! अउ सुमरत हों मैं गणेश देव ला, सुमर शारदा माई ल राम। ए, सुमरत हों मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई ल राम। जय सुमर शारदा माई ल राम, सुमर शारदा माई ल राम। जय सुमर शारदा माई ल राम, सुमर शारदा माई ल राम। जय सुमर शारदा माई ल राम। आओ दीदी, आओ चलथन कथा प्रसंग के ओर, कहन गा सिया राम। हमर कथा प्रसंग हे मोर दाई दीदी महतारी हो, सहस्त्रमुखी महारावण वध, कहन गा सिया राम। दाई हो दीदी हो, आप मन तो रावण ला सब देखत हो, काबर टीवी सीरियल रामायण, रामायण में देखत हो, रामलीला देखत हो, टीवी सीरियल में ज्यादा देखत हो, कहन गा सिया राम। अउ हमन रामायण ला देखन ना, चार रावण के वर्णन किए गे हे, चार रावण के, कहन गा सिया राम। जेमे सबले पहिली रावण आथे मोर दाई ददा हो, ओ जो माता सीता ल हर के लेगिस ना, वो राजा रावण जे सोने के लंका म वास करथे, कहन गा सिया राम। अउ दूसरा तीसरा म आथे मोर दाई ददा हो, जेमन ना ये धरती के नीचे सात लोक हे ना, तो सातवां लोक में नीचे रथे, अताल लोक अउ पताल लोक के राज रथे, कहन गा सिया राम। जेकर नाम मोर दाई ददा हो, अहिरावण अउ महिरावण रथे, कहन गा सिया राम। अउ आज हम आप मन ला कथा बताए के प्रयास करत हन मोर दाई दीदी बहिनी हो। जे रावण रथे पुष्कर दीप में अपन नाना सुमाली के पास, कहन गा सिया राम। अउ कैसे दिन सुंदर पुष्कर दीप में वास करत हे, सृष्टि में हाहाकार मचावत हे, कहन गा सिया राम। पहले तो मोर महतारी कथा प्रसंग चले पहिली ना, सुंदर आपके गांव में सुंदर राम रूपी गंगा के धारा बोहात हे, तिहां अपन पापी चोला ला तार लेथन, कहन गा सिया राम। काबर मोर दाई ददा हो, अइसन मौका दोबारा नइ आवे, बड़ा मुश्किल से मिलथे, बड़ा मुश्किल से, कहन गा सिया राम। काबर मोर दाई ददा हो, ए मानुष तन चोला ल धारण करे बर बड़े बड़े देवता ऋषि मुनि ज्ञानी मन तरसत रथे, कहन गा सिया राम। तेकरे सेती मोर दाई ददा हो, बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन कथे, अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा, असुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, कहन गा सिया राम। जय सिया राम। तेकरे सेती बड़े बड़े देवता ऋषि मुनि ज्ञानी मन तरसत रथे। हमन तो कहनी 84 लाख योनि ल भटके के बाद ए मानुष तन चोला मिले हे, कहन गा सिया राम। जय सिया राम। तो सुंदर मौका मिले हे हमला, अउ आपो ला ए राम रूपी गंगा में डुबकी लगाए के, ए भवसागर ले पार होए के मौका मिले हे मोर महतारी हो। काबर ए जिनगी के कोई ठिकाना नइ हे, कतिक बेर यमराज के दूत आ जाही, कतिक बेर लेग जाही, कोई ठिकाना नइ हे, कहन गा सिया राम। अउ ए जिनगी के नइ हे ठिकाना, हरि भजन गा लेतेन, प्रभु भजन गुण गा लेतेन राम। जिनगी के नइ हे ठिकाना, हरि भजन गा लेतेन, प्रभु भजन गुण गा लेतेन राम। काया माया के नइ हे ठिकाना, काया माया के नइ हे ठिकाना, हरि भजन गा लेतेन, प्रभु भजन गुण गा लेतेन राम। तो चलथन मोर दाई ददा हो, कथा प्रसंग के ओर, कहन गा सिया राम। हम आप मन ला ना कम्ब रामायण अउ अद्भुत रामायण के कथा ल बताए के प्रयास करत हन, कहन गा सिया राम। कैसे दिन महारावण रथे ना, ते कैसे पुष्कर दीप में वास करत हे अउ कैसे हाहाकार मचावत हे, कहन गा सिया राम। अउ भजो भजो सिया राम, घट के बसैया सिया राम। राम भजो भजो सिया राम, घट के बसैया सिया राम। राम भजो भजो सिया राम, घट के बसैया सिया राम। हे घट के बसैया सिया राम राम। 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 हे घट के बसैया सिया राम राम। भजो भजो। घट के बसैया सिया राम राम। भजो भजो। बाजो सिया राम, बाजे बजैया सिया राम। ये धरती, आकाश सभी मेरे अधीन है, मुझे किसी का भय नहीं। मैं अजय हूँ, अजय, अजय। मुझे कोई नहीं मार सकता, न नर, न नाग, न किन्नर, न पशु, न पक्षी, न दानव, न मानव। मैं अजय हूँ, अजय, अजय कहने का सिया राम। जय सिया राम। लेकिन हो सकता है भविष्य कोई ऐसा प्राणी पैदा हो जाए जिससे मुझे हानि पहुंचे। इससे पहले मुझे ब्रह्मदेव की तपस्या कर अजर अमरता का वरदान प्राप्त कर लेना चाहिए कहने का सिया राम। जय सिया राम। अइसे सोच के मोर दाई ददा हो, महाराज रथे ना, ते कइसे ब्रह्मदेव के तपस्या करे बर कइसे सुंदर एकांत जगह में चलत हे कहने का सिया राम। जय सिया राम। ओ भजन करो सिया राम, कहो नर तन मा भजन करो सिया राम। भजन करो सिया राम। भजन करो सिया राम, कहो नर तन मा भजन करो सिया राम, कहो नर तन मा भजन करो सिया राम, कहो नर तन मा भजन करो सिया राम, कहो नर तन। ये घट मा हे राम काबर ढूंढे बने बन मा भजन करो सिया राम। यह स्थान है मेरे लायक, यहाँ पर तपस्या करूंगा तो कोई मुझे बाधा भी नहीं पहुंचा सकता। यह स्थान, यह स्थान मेरे लिए उचित है, उचित है कहने का सिया राम। जय सिया राम। अइसे सोच के मोर दाई ददा हो, महाराज रथे ना, ते कइसे तपस्या करे बर बइठत हे कहने का सिया राम। जय सिया राम। ओम ब्रह्मदेवाय नमो नमः। ओम ब्रह्मदेवाय नमो नमः। अइसे मोर महतारी हो, महाराज रथे ना, कई हजारों वर्षों तक तपस्या में लीन हे कहने का सिया राम। जय सिया राम। लेकिन महाराज के तपस्या से ना ब्रह्मदेव प्रसन्न नहीं होय कहने का सिया राम। जय सिया राम। अचानक महाराज के आंखें खुलथे अउ कथे, अरे ये क्या? मैंने इतने तक तपस्या किया, लेकिन ब्रह्मदेव के कानों में जूं तक भी नहीं घुसा। लगता है मुझे ब्रह्मदेव को प्रसन्न करने के लिए एक पैर के सहारे खड़े होकर तपस्या करना चाहिए, तभी, तभी कहीं जाकर ब्रह्मदेव प्रसन्न होंगे, अन्यथा नहीं, नहीं कहने का सिया राम। जय सिया राम। अइसे सोच के मोर दाई ददा हो, महाराज रथे ना, ते कइसे एक पैर के सहारे खड़े होकर तपस्या करत हे कहने का सिया राम। जय सिया राम। ओम ब्रह्मदेवाय नमो नमः। ओम ब्रह्मदेवाय नमो नमः। अउ जपत हवों माला मैं तो तोरे नाम के माला राम। अउ जपत हवों माला मैं तो तोरे नाम के माला राम। अउ आना आना सिया राम, अउ आना आना सिया राम। जय। जपत हवों माला मैं हा तोरे नाम के माला राम। जपत हवों माला मैं हा तोरे नाम के माला राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। जय। जपत हवों माला मैं तो तोरे नाम के माला राम। जपत हवों माला मैं तो तोरे नाम के माला राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। जपत हवों माला मैं हा तोरे नाम के माला राम। जपत हवों माला मैं हा तोरे नाम के माला राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। आना आना सिया राम। अइसे मोर दाई ददा हो, महाराज तपस्या करत हे डहन, महाराज के तपस्या के प्रभाव जो रथे ना, ते कइसे ब्रह्मदेव के आसन तक पहुंचथे, अउ ब्रह्मदेव के आसन तक जहां पहुंचथे ना, तो ब्रह्मदेव के आसन जो रथे मोर महतारी हो, ते डगमग डगमग डोले बर लगथे कहने का सिया राम। ब्रह्मदेव सोच में पड़ जथे, अरे अइसे कोन प्राणी हे जे मोर घोर तपस्या करत हे? अइसे चलो जाकर देखना चाहिए। अइसे सोच के ब्रह्मदेव रथे ना महतारी हो, ते कइसे सुंदर महाराज तपस्या करत रथे, वो स्थान में कइसे पहुंचथे कहे लगा सिया राम। अउ चलत चलत अचानक नजर पड़ जथे ब्रह्मदेव के नजर महारावण पर कहे लगा सिया राम। ब्रह्मदेव कथे, अरे ये तो महारावण हे, एकर तो एक एक भुजा में 10-10 हजार हाथी के बल के ताकत हे, एला अइसे का चीज के आवश्यकता पड़ गे? चलो जाकर पूछ लेना चाहिए, पूछना चाहिए कहे लगा सिया राम। बेटा महारावण, आंखें खोलो बेटा, ब्रह्मदेव तुम्हारे तपस्या से प्रसन्न है बेटा। हे बेटा महारावण, आंखें खोलो, आंखें खोलो। ब्रह्मदेव, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम, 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 प्रणाम। तथास्तु बेटा, तथास्तु। आखिर मैंने ब्रह्मदेव को ऐसे न तैसे करके ब्रह्मदेव को प्रसन्न कर ही दिया कहे लगा सिया राम। बोल बेटा महारावण, तोला अइसे का चीज के आवश्यकता पड़ गे बेटा, जेकर कारण ते मोर तपस्या करत हस? अइसे तोला का वरदान चाहिए बेटा महारावण? जे वरदान मांगबे ना, वो वरदान दहूं बेटा। मांग, जे मांगना हे मांग डर कहे लगा सिया राम। ब्रह्मदेव, अगर आप मुझे वरदान देने आए हैं तो मुझे केवल, केवल एक ऐसा वरदान दीजिए कि मैं जब जब अपने शत्रु से रण क्षेत्र में लड़ूं ब्रह्मदेव, मैं अपने शत्रु से युद्ध क्षेत्र में लड़ूं तो मेरे रक्त का एक भी बूंद जमीन पर गिरा, मेरे लहू का एक बूंद जमीन पर गिरा तो उस एक ही बूंद से ब्रह्मदेव हजार हजार महारावण पैदा, ऐसा वरदान चाहिए, ऐसा, ऐसा कहे लगा सिया राम। ठीक है बेटा महारावण, तथास्तु, तथास्तु, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम। हाँ, लेकिन याद रखना बेटा महारावण, तुम्हें केवल, केवल एक नारी संहार कर सकती है बेटा महारावण, ये बात याद रखना, याद रखना कहे लगा सिया राम। ब्रह्मदेव, एक नारी, ठीक है ब्रह्मदेव, याद रखूंगा, याद कहे लगा सिया राम। ठीक है बेटा महारावण, तथास्तु एवमस्तु। अइसे महारावण पर वरदान दे के बाद महतारी हो, ब्रह्मदेव रथे ना, ते कइसे अपन लोक बर अंतर्ध्यान हो जाथे कहे लगा सिया राम। जय सिया राम। ये तरफ मोर दाई ददा हो महारावण रथे ना, वरदान ला प्राप्त करे के बाद कइसे सृष्टि लोक में हाहाकार मचावत हे, ऋषि मुनि ज्ञानी मन ला सतावत हे कहे लगा सिया राम। जय सिया राम। अउ कइसे चलत हे लगा सिया राम। जय सिया राम। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे राम। गा ले हरि भजन ला, थोकिन लगा ले मन ला, थोकिन लगा ले मन ला, थोकिन लगा ले मन ला, चोला तर जाही वो, काया तर जाही ना, चोला तर जाही वो, काया तर जाही ना। हरे राम। अरे असुरो, यहीं से शुरुआत करो, यही ऋषि मुनि से, यहीं से, यहीं से, यहीं से कहने लगा सिया राम। तोरे नर तन हा ग रामा, बड़ा पापी हावे राम। जय कंचन जैसे तोर काया। तोर काया। ये कंचन जैसे तोर काया। कंचन जैसे तोर काया। माटी होही राम तोर नर्तन। या। तोर नर्तन हा गा रामा, बड़ा पापी हावे राम। अइसे मोर महतारी हो, महरौन रथे ना, ते कैसे सृष्टि लोक में हाहाकार मचावत हे कहना गा, सिया राम। जय सिया राम। जे समय महतारी हो, महरौन ब्रह्मदेव से जो वरदान प्राप्त करके ना सृष्टि लोक में हाहाकार मचात रथे, उस समय में प्रभु श्री राम जो हे ना, 14 वर्ष के वनवास काट के लौट रथे अउ संग संग मा शत्रुघ्न भैया जो हे ना, लवनक नगर के राक्षस लवनक ल मारथे, तेकरे आज उपलक्ष्य में आनंद मंगल खुशी मनात रथे। अउ ये तरफ कैसे सुंदर अयोध्या के दोनों मंत्री मन कैसे आनंद मंगल खुशी मनावत हे कहना गा सिया राम। जय सिया राम। कहना गा सिया राम। जय सिया राम। रामा हो, रामा हो, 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 राम। रे गौरी के बेटा गजानंद रामा, हे गौरी के बेटा गजानंद रामा, सभा में आ जा राम। हे! हे गौरी के बेटा गजानंद रामा, हे गौरी के बेटा गजानंद रामा, सभा में आ जा राम। हे! रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम। ये भैया मंत्री, मंत्री, सुन, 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 काय भैया, काय भैया? अरे भैया, चल भैया, जल्दी चल, प्रभु मन आत होही, काबर 14 वर्ष के बाद वनवास काट के लौटत हे हमर प्रभु हा। तो चल भैया, जल्दी जल्दी निमंत्रण दे, हांका पार, चल जल्दी जल्दी कर कहना गा सिया राम। जय सिया राम। हाँ भैया, चल, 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 ये गली में ते जा, ये गली में मैं जात हूँ, हांका पारे बर ना कहना गा सिया राम। जय सिया राम। ओ सिया राम के गा भैया, ओ मेला लगे हे राजा राम के। ओ सिया राम के ओ दीदी, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भैया, मेला लगे हे राजा राम के राम। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे हे सिया राम के। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे हे प्रभु राम के। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे प्रभु राम के। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे प्रभु राम के। सिया राम के ओ दीदी, मेला लगे हे प्रभु राम के राम। सिया राम के, मेला लगे हे सिया राम के। सुनो, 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 अयोध्या के नगरवासियों, आज हमर प्रभु श्री राम जो हे ना, तेहा 14 वर्ष के वनवास काट के लौटत हे, अउ लवनक नगर के राक्षस लवणासुर ला हमर शत्रुघ्न भैया मारे हे, तेकरे आज उही उपलक्ष्य में ना अयोध्या नगरी में आनंद मंगल खुशी मनाबो। तेमे सब जनता जनार्दन ला झारा झारा नेवता हे हो। सिया राम। जय सिया राम। चल भैया, चल, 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 जल्दी कर, काहे प्रभु मन आतेच होही, जल्दी कर, कहे लगा सिया राम। जय सिया राम। हाँ भैया, चल, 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 कहे लगा सिया राम। जय सिया राम। अउ सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहन। जय सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहन राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहन राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहन राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहन राम। चल भैया, चल आथे प्रभु मन, चल, चल, जल्दी कर, काबर दिया बत्ती कर घरे, चल, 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 कहे लगा सिया राम। जय सिया राम। हो पैया लागव राम, हो पैया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। हो पैया लागव राम, हो पैया लागव हो, लागव, लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। हो पैया लागव राम, हो पैया लागव हो, लागव हो, लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। हो पैया लागव राम, हो पैया लागव हो, लागव, लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। जय चैन गोड़ के सुमिरन करके धरती निकले गंगा राम। तेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जावे लंका राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। तेन गोड़ के सुमिरन करके धरती निकले गंगा राम। तेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जावे लंका राम। राम राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। तेन गोड़ के चरण छुए मा पथरा बन गे नारी हो राम। तेन गोड़ के चरण छुए मा तर गे सबरी दाई हो राम। राम राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो हो पैया लागव राम, हो पैया लागव हो, लागव हो, लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया लागव राम। हो पैया लागव राम, हो पैया लागव, लागव, लागव राम। लागव तोरे पैया, राम रमैया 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 लागव राम। अइसे मोर दाई ददा हो, प्रभु श्री राम, माता सीता, लक्ष्मण भैया, शत्रुघ्न, भरत भैया, हनुमंत भैया के समेत कइसे राज दरबार पहुंचथे कहे लगा सिया राम। जय सिया राम। ये तरफ कइसे एतन सुग्रीव भैया अउ विभीषण भैया कइसे चले आथे अउ ऋषि मुनि भी कइसे कहे लगा सिया राम। जय सिया राम। ये तरफ प्रभु श्री राम कइसे अपन चारों तरफ नजर घुमा के देखत हे कि कहीं मोर जनता जनार्दन तो कोई नहीं छूटे हे ना, अइसे कहि चलो जाकर पूछे चे, अइसे सोच के प्रभु श्री राम जो हे ना, ते कइसे दोनों मंत्री ला आवाज लगा के बुलावत हे कहे लगा सिया राम। जय सिया राम। ये भैया मंत्री। कहन गा सिया राम। अउ कइसे दिन पूछन लागे कहन गा सिया राम। का होगे प्रभु, काबर हमन ला बलाहस कहन गा सिया राम। भइया, मैं तुमन ला इही पूछे बलाय हंव भइया कि ये मोर खुशी में मोर जनता जनार्दन शामिल होय कि नहीं हे, बस मोला इही जानना रहिसे कहन गा सिया राम। जय सिया राम। प्रभु, आप ओकर लिए चिंता मत करो, सब आहे, सब आहे कहन गा सिया राम। जय सिया राम। ठीक हे ना, सब आहे? हाँ भइया, सब आहे प्रभु, सब आहे कहन गा सिया राम। जय सिया राम। अउ कइसे दिन सुंदर राज्याभिषेक करे के तैयारी चलत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। सुग्रीव भइया संग में ऋषि मुनि संग में कइसे सुंदर राज तिलक करत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। राज तिलक करत रथे अउ प्रभु श्री राम के जय जयकार चलत रथे, ओकर वीरता के बखान चलत रथे ना, तो उही समय माता सीता जो रथे ना, मुस्कुरा देथे कहन गा सिया राम। जय सिया राम। माता सीता के हंसी ल देख भरत भइया, लक्ष्मण भइया, सुग्रीव भइया कथे, माँ, आप अइसे कइसे हंसते? आपके हंसी के कारण बताओ माँ, आपके हंसी के कारण कहन गा सिया राम। जय सिया राम। तब फिर माता सीता कथे, भरत भइया, लक्ष्मण भइया, शत्रुघ्न भइया, हनुमंत भइया, मैं आप सभी से माफी चाहत हंव, क्षमा दुहू मोला, क्षमा करहू कहन गा सिया राम। जय सिया राम। हे स्वामी, मैं आपसे भी क्षमा चाहत हंव। जब आपके चर्चा चलत रहिस ना, वीरता के बखान चलत रहिस स्वामी, जय जयकार चलत रहिस हे, तभी मोला हंसी आगे। काबर? अभी तो एक झन दुराचारी अउ बचे हे कहन गा सिया राम। जय सिया राम। जेकर नाम स्वामी सहस्त्रमुख रावण हे कहन गा सिया राम। जय सिया राम। स्वामी, जब मैं छोटे रहेंव ना, त मोर पिता राजा जनक जी हा अपन सुंदर राजमहल में चातुर्मास यज्ञ कथा करवाय रहिस स्वामी, जेमे ना देश विदेश से अलग-अलग जगह से ब्राह्मण देवता मन ला बुलाय रहिस स्वामी। त मैं वो ब्राह्मण देवता मन के स्वामी भली भांति सेवा करत रहेंव कहन गा सिया राम। जय सिया राम। त वो सेवा करत रहेंव स्वामी, त मोला ना वो ब्राह्मण देवता मन विचित्र विचित्र कथा सुनावय कहन गा सिया राम। जय सिया राम। तो उही विचित्र कथा म आज मोला वही सुरता आगे कहन गा सिया राम। जय सिया राम। स्वामी, हम तो अभी रावण ल मारेन के खुशी मनाथन, लेकिन आज भी दुराचारी बचे हे ते पापी हे ना, पुष्कर द्वीप में वास करथे स्वामी, अपन नाना सुमाली के पास कहन गा सिया राम। तरफ चारों ध्वज रथे ना, माता सीता प्रभु श्री राम के जयकार लगात, चरण पैलगी लागत, कइसे युद्ध क्षेत्र में जाय बर विदा लेवत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। जाओ भइया, जाओ, विजयी भव, विजयी भव कहन गा सिया राम। जय सिया राम। अउ पल में लंका जला दे राम, आई अंजनी के वीर हनुमान हो राम। पल में लंका जला दे राम। पल में लंका जला दे राम। जय अंजनी के वीर हनुमान हो रमैया राम। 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 ये महारावण पापी अधर्मी, कहाँ छुपा बैठा है दुष्ट, बाहर निकल। आज तुम्हें दशरथ नंदन राजकुमार तुम्हें युद्ध के लिए चुनौती देता है कहन गा सिया राम। जय सिया राम। अतना घोर गर्जन सुन के ए तरफ महारावण रथे ना, कइसे गर्जन करत निकलत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। अउ भज ले ना सिया राम राम। अउ गा लेबे सिया राम राम। भज ले ना सिया राम राम, गा ले ना सिया राम राम, भज ले ना सिया राम राम, गा ले ना सिया राम राम। हे भज ले ना सिया राम राम, गा लेबे सिया राम राम। भज ले ना सिया राम राम, गा ले ना सिया राम राम। हरि भजन मा मन लगा के, प्रभु भजन मा मन लगा के, हरि भजन ला मन लगा के, प्रभु भजन ला मन लगा के, तोर देवरा करके। किसकी सामत आई है? सामने आओ, सामने। भज ले ना सिया राम राम, गा लेबे सिया राम राम। ये महारावण। सुंदर सुंदर राजकुमार, अरे राजकुमार हो, कौन हो, कहाँ से आए हो? जरा अपना नाम पता बताते जाना, क्योंकि मैं रावण किसी आदमी पर वार नहीं करता। मरने से पहले अपना परिचय बताते जाना, क्योंकि अजनबी पर वार नहीं करता, वार नहीं करता। कहन लगा सिया राम। जय सिया राम। अतना वचन सुने मोर महतारी हो, भरत भैया रथे ना ते कथे, हे महारावण, हम कोई और नहीं है, हम दशरथ नंदन छोटे छोटे राजकुमार है। मैं भरत और ये मेरे छोटे भाई लक्ष्मण भैया है और ये तो मेरे छोटे भाई शत्रुघ्न भैया है और इन्हें तो तुम जानते ही होगे, तुम्हारे ही कुल के राजा रावण के सोने के लंका को तहस नहस किए थे। ये हमारे हनुमत भैया है, हनुमत भैया है। कहन लगा सिया राम। जय सिया राम। लेकिन ये तो नहीं बताए राजकुमार, किस उद्देश्य से मुझे युद्ध के लिए लाहित कर रहे हो, किस उद्देश्य से, बताओ, बताओ। कहन लगा सिया राम। जय सिया राम। हे महारावण, हम तुम्हें यही सलाह देने आए हैं, तुम्हें पाप और अधर्म का रास्ता छोड़कर हमारे प्रभु राम के शरण चले आओ। प्रभु राम तुम्हें क्षमा कर देंगे, क्षमा कर देंगे, क्षमा कर। ये नादान राजकुमार, अपनी जीभ का लगाम दो, अन्यथा हम तुम्हारी जीभ ही काट डालेंगे। युद्ध क्षेत्र में है तो युद्ध करो, बेफिजूल की बातें ना किया करो। युद्ध करो बस युद्ध, युद्ध करो बस युद्ध। कहन लगा सिया राम। जय सिया राम। ठीक है महारावण, अगर तुम्हारी अंतिम इच्छा है तो युद्ध से ही। कहन लगा सिया राम। जय सिया राम। ऐसे मोर महतारी हो, महारावण एक तरफ और चारों योद्धा एक तरफ। कहन लगा सिया राम। जय सिया राम। और कैसे दिन युद्ध चलत हे? कहन लगा सिया राम। जय सिया राम। और रामा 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 ते भज ले सिया राम। और रामा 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 ते गा ले सिया राम। रामा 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 ते भज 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 ले सिया राम। हे रामा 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 ते भज ले सिया राम। हे रामा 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 ते गा ले सिया राम। हे रामा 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 ते गा ले सिया राम। रामा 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 ते भज ले सिया राम। भज ले बे सिया राम राम। ओ गा ले बे सिया राम राम राम। हे! रामा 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 ते गा ले सिया राम। रामा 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 ते भज ले सिया राम। रामा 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 ते गा ले सिया राम। रामा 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 ते भज ले सिया राम। महारावण रथे ना, ऐसे माया फूंक मारत हे। बड़े योद्धा बनता फिरता आए थे, मुझसे लड़े आए थे, महारावण से, जिनकी एक एक भुजा में 10-10 हजार हाथियों का बल है, उन्हीं से। कहन लगा सिया राम। जय सिया राम। जब उन तीनों की मूर्छा दूर होगी, फिर मुझसे लड़ने आएंगे, तब मैं उन सभी का सर धड़ अलग कर दूंगा, अलग। कहन लगा सिया राम। जय सिया राम। ऐसे मोर महतारी हो, महारावण रथे ना, ते कैसे भाई मन के आए के प्रतीक्षा करत रथे। कहन लगा सिया राम। जय सिया राम। कहन लगा सिया राम। ये तरफ प्रभु श्री राम माता सीता भी कैसे भाई मन के आए के प्रतीक्षा करत रथे। वही समय में आकाश मार्ग से तीनों भैया जो रथे ना, आकाश मार्ग से आके अयोध्या में धड़ाम से कथे, माता सीता प्रभु श्री राम कथे, लक्ष्मण भैया, शत्रुघ्न भैया, जागो भैया। भैया लक्ष्मण, मोर माथे पे कलंक मत लगा भाई लक्ष्मण। हे भैया, हे भाई लक्ष्मण, मोरे ही कारण भैया तोला लक्ष्मण 14 वर्ष के वनवास होय रहिस भाई लक्ष्मण, अउ आज मोरे ही कारण भैया लक्ष्मण तुंहर ये दुर्दशा हे भाई लक्ष्मण। मोर माथे पे कलंक मत लगाओ भाई लक्ष्मण, भरत शत्रुघ्न। जागो भाई लक्ष्मण, जागो, जागो कहन गा सिया राम। जय सिया राम। अइसे प्रभु श्री राम माता सीता जो हे ना कलप कलप के उठाथे, बिलख बिलख के कहन गा सिया राम। जय सिया राम। सबरी के मन ला मगन कर डारे, अउ जूठा बोइर खा के हो राम, अउ नारी अहिल्या ल तारे चरण छुआ के हो राम। लक्ष्मण भैया। सबरी के मन ला मगन कर डारे, जूठा बोइर खा के हो राम। नारी अहिल्या ल तारे, चरण छुआ के हो राम। भैया लक्ष्मण, जाग भैया, कहाँ गिस तुहर मेघराज के भुजा खड़े भैया लक्ष्मण। जागो न भैया, भैया भरत। जागो भैया, मोर माथ के कलंक लगाव मत भैया। संसार मत का हे भैया लक्ष्मण। देख तो, बड़े भाई होके भी जाके अपन छोटे भाई मन ला मृत्यु के ग्राह देत हे। जागो भैया, जागो कहन गा सिया राम। अइसे कलप कलप उठाथे, लेकिन भैया मन के मूर्छा दूर नहीं होय कहन गा सिया राम। अंततः प्रभु श्री राम कथे, लगथे सीता, ओ पापी के अंत मोरे हाथ में लिखाय हे सीता, मोला युद्ध क्षेत्र में जाय बर विदा दे दे कहन गा सिया राम। जय सिया राम। माता सीता कथे, स्वामी, आप जाय बर तो जाहू, लेकिन मोर बात ल एक गठरी बांध के रखे रहो कहन गा सिया राम। जय सिया राम। ओ पापी अतना बलशाली, अतना मायावी हे स्वामी, अउ अभी अभी ना ओला ब्रह्म के द्वारा अजूबा वरदान प्राप्त होय हे स्वामी, अउ आप जल्दी लहुटहू कहन गा सिया राम। जय सिया राम। काबर स्वामी, मोर नैना आपके रस्ता जोहत रही स्वामी, आप जल्दी लहुटहू, जल्दी लहुटहू कहन गा सिया राम। जय सिया राम। अइसे माता सीता जो हे ना, ते कइसे प्रभु श्री राम ल चरण पलिगला के सुंदर युद्ध क्षेत्र में जाय बर विदा देवत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। ये तरफ प्रभु श्री राम जो हे ना, कइसे महारानी ल ललकारत पुष्कर द्वीप के रास्ता पकड़े हे कहन गा सिया राम। जय सिया राम। अब बोलो रामे रामे राम सिया राम। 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 बोलो रामे रामे राम। जय महारावण। बोलो रामे रामे राम सिया राम। पापी अधर्मी, कहाँ छुपे बैठा है तू? बाहर निकल, बाहर निकल। आज तुम्हें दशरथ नंदन राम तुम्हें युद्ध के लिए चुनौती देता है कहन गा सिया राम। जय सिया राम। अतना वचन सुने महारावण रथे ना, ते कइसे गरजत निकलत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। अउ हरि भजन में राम, अउ प्रभु भजन में राम, अउ हरि भजन में राम, अउ प्रभु भजन में राम, चोला ह तोर तर जाही राम, सिया राम भजो राम, राम भजो सिया राम, सिया। हरि भजन में राम, प्रभु भजन में राम, हरि भजन में राम, प्रभु भजन में राम, चोला ह तोर तर सिया। किसकी सामत आई है? लगता है वो तीनों योद्धा होंगे, उनकी मूर्छा दूर होगी, फिर मुझसे लड़ने आए होंगे। चलना चाहिए कहन गा सिया राम। जय सिया राम। ये तरफ प्रभु श्री राम जो हे ना, घोर गर्जना के साथ महारावण ल ललकारत हे कहन गा सिया राम। जय सिया राम। ये महारावण। ये एक अकेले छत्री, अरे छत्री, कौन हो, किस देश से आए हो, किसके लाल, किसके पुत्र हो, बताते जाना, क्योंकि महारावण की सेना पर वार नहीं करता। मरने से पहले अपना परिचय बताते जाना कहन गा सिया राम। जय सिया राम। अतना वचन सुने माता हो, प्रभु श्री राम जी रथे ना, ते कइसे अपन बतावत हे कहन गा, सिया राम। जय सिया राम। हे महारावण, मैं कोई और नहीं हूँ, मैं दशरथ नंदन राम हूँ। और जो तुमने उन चारों अयोध्या का दुर्दशा किया है ना, मैं उनका बड़ा भाई हूँ महारावण। हे महारावण, मैं तुम्हें यही सलाह देने आया हूँ, तुम पाप और अधर्म का रास्ता छोड़कर हमारे शरण चले आओ, हम तुम्हें क्षमा कर देंगे। ये राम, अपनी जुभा को लगाम दो राम, अन्यथा हम तुम्हारी जुभा ही काट डालेंगे। अगर भलाई चाहते हो, अगर भलाई चाहते हो तो तुम हमारे शरण आ सकते हो, अन्यथा कायरों की भांति ये रण क्षेत्र छोड़कर चले जाओ राम, इसी में तुम्हारी भलाई है, इसी में तुम्हारी भलाई है। कहन गा सिया राम। जय सिया राम। हे महारावण, हम रघुवंश के रीति है, हम रघुवंश के रीति है। कहन गा सिया राम। जय सिया राम। रघुकुल रीति सदा चली आई राम, प्राण जाई पर वचन न जाई। कहन गा सिया राम। जय सिया राम। हे महारावण, भले ही हमारे प्राण युद्ध क्षेत्र में क्यों न चल जाए, लेकिन हम पीठ दिखा कायर के भांति नहीं जाते राम, नहीं जाते महारावण, नहीं जाते। कहन गा सिया राम। जय सिया राम। ये राम, यही बात तुम्हारे पिता दशरथ ने देवासुर संग्राम में कही थी राम, देवासुर संग्राम रे, शायद ज्ञात हो। कहन गा सिया राम। जय सिया राम। देवता भी साथ दशरथ के थे, देवता भी साथ दशरथ के थे देवासुर संग्राम में, और महारावण डरा सके, वह शक्ति नहीं अब राम में राम, शक्ति नहीं अब राम में। कहन गा सिया राम। जय सिया राम। राम, इसीलिए कहता हूँ, अब भी समय है, आ जाओ हमारे शरण, हम तुम्हें अपना दास बना लेंगे राम, दास बना लेंगे, अन्यथा कायर के भांति पीठ दिखाकर चले जाओ, चले जाओ, चले जाओ। कहन गा सिया राम। जय सिया राम। हे महारावण, कायर कभी ना होगा, कायर कभी न होगा। और जो छत्री का अंश है, और दशरथ नहीं तो क्या हुआ, दशरथ का वंश है। कहन गा सिया राम। जय सिया राम। तो ठीक है राम, आ जाओ, युद्ध करो बस युद्ध, बेफिजूल की बातें ना किया करो, बस युद्ध करो बस युद्ध। कहन गा सिया राम। जय सिया राम। ठीक है महारावण, तैयार हो जा महारावण, वीर है जो संभल जा, वीर है जो संभल जा, और ले रोक मेरी वार को, और सामने आ युद्ध कर, ले हाथ में तलवार को, ले हाथ में तलवार को। कहन गा सिया राम। जय सिया राम। राम, कब से मेरी भुजा युद्ध के लिए लायक थी और कब से मेरी खड़ग खून की प्यासी थी, आज तेरे रक्त से इसकी प्यास बुझेगी राम, आज इस रक्त से प्यास बुझेगी। कहन गा सिया राम। जय सिया राम। तैयार हो जाओ महारावण, तैयार, तैयार। कहन गा सिया राम। जय सिया राम। रामा रामा, रामा रामा, और रामा भजो सिया राम, रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया रामे हो राम, रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो राम। रामा रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। राम, मुझे कोई नहीं मार सकता, न नर, न नाग, न किन्नर, न पशु, न पक्षी, न दानव, न मानव। मैं अजय हूँ, अजय हूँ, अजय। इसीलिए कहता हूँ राम, अब भी समय है, आ जाओ हमारे शरण, हम तुम्हें क्षमा कर देंगे, क्षमा, क्षमा। कहन लगा सिया राम। जय सिया राम। अउ मारो मारो भैया कहन लागे रामा, अउ मारो मारो भैया कहन लागे राम। मारो मारो भैया कहन लागे रामा। मारो मारो भैया कहन पंजा से पंजा मिलावने लागे राम। भुजा से भुजा मिलावने लागे राम। राम सिया राम लखन सिया राम। नैना से नैना मिलावने लागे राम। राम सिया राम लखन सिया राम। छतिया से छतिया मिलावने लागे राम। राम सिया राम लखन सिया राम। जंघा से जंघा लड़ावने लागे राम। राम सिया राम लखन सिया राम। ए पंजा से पंजा मिलावने लागे राम। राम सिया राम लखन सिया राम। राम सिया राम लखन सिया राम। राम सिया राम लखन सिया राम। राम सिया राम। महाराज रथे ना, अइसे मारे फूंक मारत रहिस राम ला। बड़े अधवंत फिरता थे, मुझसे लड़े आए थे महारावण से, जिनके एक भुजा में 10-10 हजार हाथ के कबल हे, उनसे अभी पड़े होके कहीं चारों के चारों आए तगड़ी में तिनके की भांति कहने लगा, सिया राम। जब उन चारों की मूर्छा दूर होगी, फिर मुझसे लड़ने आएंगे, तब मैं इन सभी का सर धड़ अलग करके अपने भाई रावण के मौत का बदला चुकाऊंगा, कहने लगा, सिया राम। जय सिया राम। अइसे सोच के मोर दाई ददा हो, महारावण रथे ना, ते कइसे प्रभु श्री राम के प्रतीक्षा करत रथे, कहने लगा, सिया राम। जय सिया राम। ये तरफ माता सीता भी प्रभु श्री राम के प्रतीक्षा करत रथे। उस समय ना प्रभु श्री राम रथे, आकाश मार्ग से आके धड़ाम से गिरथे, ओला देख माता सीता कथे, स्वामी। जय गोसाई। जय गोस्वामी। रावण के 10-10 सिर उखड़े स्वामी। कुंभकर्ण के वध करे स्वामी। जागो स्वामी, जागो, जागो न स्वामी, जागो, कहने लगा, सिया राम। अइसे माता सीता जो हे ना, ते कलप कलप के उठाथे, बिलख बिलख के कहने लगा, सिया राम। जय सिया राम। छलिया राम, अउ का तैं मोला तो फांसे राम, राम। अउ छलिया के चाल का हो राम। छलिया राम, का तैं मोला तो फांसे राम, राम। छलिया के चाल का हो राम। छलिया राम, का तैं मोला तो फांसे राम, राम। छलिया के चाल का हो राम। जागो प्राणनाथ, जागो न स्वामी। नइ जानव तोर भाई भजन ला, नइ जानव तोर पूजन राम। नइ जानव तोर भाई भजन ला, नइ जानव तोर पूजन राम। नइ जानव तोर भाई भजन ला, नइ जानव तोर पूजन राम। नइ जानव तोर भाई भजन ला, नइ जानव तोर पूजन राम। नइ जानव तोर भाव भजन ला, नइ जानव तोर भाव भजन ला, नइ तो जान। जागो स्वामी, जागो न, रावण के 10-10 सिर कटे ये स्वामी। जागो स्वामी, जागो, नइ तो जानव राम। माता काली, माता सीता जो रथे ना महतारी हो, ते कैसे बारंबार उठाए के प्रयास करथे, लेकिन प्रभु श्री राम के मूर्छा दूर नहीं होय। अंततः माता सीता सोचथे, लगथे पापी के अंत अब मोरे हाथ में लिखा हे। ऐसे सोचत रथे, मने मन गुनत रथे माता सीता हा। उस समय में ना प्रभु श्री राम के भी कुछ लीला रथे संतो, कुछ लीला रथे। कहन गा सिया राम। जय सिया राम। प्रभु श्री राम जो रथे ना, अंदर अंदर 1000 बार शक्ति के जाप करत हे, शक्ति के। कहन गा सिया राम। जय सिया राम। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः। ओ काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। हाँ, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम, सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम। हाँ, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम। मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम, मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। काली के रूप बनाए वो मोर सीता जनक दुलारी राम। ये महारावण पापी अधर्मी, कहाँ छुपे बैठे दुष्ट, बाहर निकल। आज तुम्हें संसार की शक्ति तुझे युद्ध करे चुनौती देते हैं पापी, कहाँ छुपा बैठा है रे पापी, बाहर निकल, बाहर निकल। कहन गा सिया राम। जय सिया राम। अउ ऐसे महारावण कैसे माता काली जो है ना घोर गर्जना के साथ ललकारत हे। कहन गा सिया राम। जय सिया राम। ये तरफ महारावण जो रथे ना घोर गर्जना के साथ गरजत निकलत हे। कहन गा सिया राम। जय। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजइया मन मोहन हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजइया मन मोहन हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजइया मन मोहन हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजइया मन मोहन हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजइया मन मोहन हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम। किसकी शामत आई है? इस बार तो एक नारी की आवाज आई है। चलना चाहिए। कहन गा सिया राम। जय सिया राम। ऐसे मोर महतारी हो, ये तरफ ना माता काली जो है महारावण ला घोर गर्जना के साथ ललकारत हे। कहन गा सिया राम। जय सिया राम। ये महारावण। सुंदरी, अति सुंदरी। कारी कारी। बिरबिट कारी। सुनत हस महाराज, कारी कारी बिरबिट कारी, कारी कारी बिरबिट कारी, तोर मन ल मोहि डारी। या सुंदरी, कौन हो, कहाँ से आई हो? जरा अपना नाम पता बताते जाना, क्योंकि मैं ह रावण के सेना पर वार नहीं करता सुंदरी, अपना नारी पर वार नहीं करता। हमारी मन को भा गई कारी कारी, बिरबिट कारी। कौन हो सुंदरी? बताओ, बताओ, कहन गा सिया राम। जय सिया राम। अतना सुनत हुए माता काली कथे, हे महारावण, मैं कोई और नहीं हूँ रे, मैं संसार की शक्ति हूँ बेटा महारावण। मैं तुम्हें यही सलाह देने आया हूँ बेटा, तुम्हें पाप और अधर्म का रास्ता छोड़कर हमारे शरण चले आओ, हम तुम्हें क्षमा कर देंगे, क्षमा कर देंगे बेटा, क्षमा कर देंगे। सुंदरी, तुम्हें लज्जा नहीं आती जो बार बार अपनी शरण बुलाती हो? अगर तुम चाहो तो तुम हमारे शरण आ सकते हो, अन्यथा, अन्यथा तुम्हें हमारी पटरानी बनना ही होगा, कहन गा सिया राम। जय सिया राम। अतना वचन सुने माता काली कथे, अरे पापी, तूने अपनी माँ पर ही कुदृष्टि डाला है रे दुष्ट, अब तेरा अंत निश्चित है रे पापी, तेरा अंत निश्चित है, कहन गा सिया राम। जय सिया राम। संसार साक्षी रहेगा रे पापी, संसार साक्षी रहेगा कि कभी माँ ने अपने पुत्र पर वार नहीं किया होगा रे पापी, कभी माँ ने अपने पुत्र पर वार नहीं किया होगा, लेकिन आज संसार साक्षी रहेगा, कहन गा सिया राम। जय सिया राम। ये दे आगे बैरी भागे, ये दे आगे बैरी भागे, ये दे आगे बैरी भागे, काली अवतार हे, काली अवतार हे। दानव मन के नाश करे बर, महारावण के नाश करे बर, दानव मन के नाश करे बर, महारावण के नाश करे बर, रणभुइयां म तैं आए। मुझे कोई नहीं मार सकता सुंदरी, मैं अजय हूँ, अजय, अजय, मुझे कोई नहीं मार सकता, कोई नहीं। सिया राम। ये तरफ माता काली सोचथे, ये पापी के जब जब भी गला काटे के प्रयास करथों, तब तब भी ये पापी मोर सन हजार हजार रूप में पैदा होके लड़थे। ये पापी अइसे नइ लड़े, नइ मरे, एकर जम्मो खून ल खप्पर में धारण करके पी जाहूं, तब मरही, कहन गा सिया राम। जय सिया राम। ये दे आगे बैरी भागे, ये दे आगे बैरी भागे, ये दे आगे बैरी भागे, काली अवतार हे, काली अवतार हे। दानव मन के नाश करे बर, दानव मन के नाश करे बर, महारावण के नाश करे बर, महारावण के नाश करे बर, दानव मन के नाश करे बर, महारावण के नाश करे बर, रणभुइयां म तैं आगे। मैं अजय हूँ सुंदरी, मैं अजय हूँ, मुझे कोई नहीं मार सकता। न नर, न नाग, न किन्नर, न पशु, न पक्षी, न दानव, न मानव, कहन गा सिया राम। अइसे मोर महतारी हूँ, माता काली जो रथे ना, ते कइसे महारावण के गला काटे बर चलत हे, कहन गा सिया राम। काली वो कंकाली, अउ कलकलहीन दाई राम, अउ कलर कलर कर डारे। नारायण हो राम। जय हो। एक हाथ मा खप्पर धरे, दूजा मा धरे तलवार। एक हाथ मा खप्पर धरे, दूजा मा धरे तलवार। बेटा धरे जीभ लमाए, आँखी छतियाए राम। अइसे माता काली जो हे ना, त कइसे महारानी के गला काट के जम्मो खून ल खप्पर में धारण करके गट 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 पी जाथे कहे ना गा सिया राम। माता काली ला महारानी के खून के नशा अतना होथे कि संसार के विनाश करत बढ़े चले जाथे कहे ना गा सिया राम। ये तरफ ब्रह्मा विष्णु चिंता होए लग जाथे, दोनों दे रथे ना, ते कइसे अपन अपन लोक से आवत हे कहे ना गा सिया राम। कइसे दिन दोनों देव सुंदर बीच रास्ता में चलत चलत आवत हे, बोलत हे कहे ना गा सिया राम। दोनों देव के बीच रास्ता में भेंट हो जाथे कहे ना गा सिया राम। दोनों देव रथे ना, ते सुंदर एक दूसर ला प्रणाम करथे, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम विष्णुदेव कहे ना गा सिया राम। ये तरफ भगवान ब्रह्मा कथे, हे भगवान विष्णु, आप मन तो माता सीता काली रूप ल देखे हो कि कइसे महारावण ल मारे के बाद कइसे संसार के नाश करत बढ़े चले जाथे। भगवान, माता काली के क्रोध शांत करके कुछ उपाय सोचो कहे ना गा सिया राम। भगवान विष्णु कथे, भगवान, मोर पास एकर उपाय नहीं हे, हम चलथन कैलाश पर्वत। भगवान भूत भवानी ये समस्या के समाधान निकालथे, इही निकाल सकथे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। चलो भगवान, चलो, ज्यादा विलंब न करके चलो कैलाश पर्वत चलथन कहे ना गा सिया राम। बैरागिया भोला बैरागिया, बैरागिया बाबा बैरागिया, अइसे धुनी ल लमाए हो ये भोला बैरागिया, अउ जइसे राम गुन गाए हो ये भोला बैरागिया। बैरागिया बाबा बैरागिया, बैरागिया बाबा बैरागिया, अइसे धुनी ल लमाए हो ये भोला बैरागिया, जइसे राम गुन गाए हो ये भोला बैरागिया। बैरागिया हो भोला बैरागिया, बैरागिया हो भोला बैरागिया। बैरागिया बाबा बैरागिया, बैरागिया भोला बैरागिया, अइसे धुनी ल लमाए हो ये भोला बैरागिया, जइसे राम गुन गाए हो ये भोला बैरागिया। बैरागिया हो भोला बैरागिया, बैरागिया हो भोला बैरागिया। दोनों दे रथे ना, कैलाश पर्वत पहुंचे देखथे, भगवान भूत भवन ला अखंड समाधि लगे कथे, हे भूत भवन, जागो, ये समाधि से जागो, जागो कहे ना गा सिया राम। दोनों देव के निवेदन से भगवान भूत भवन के समाधि टूटथे अउ कथे, देखथे सामने ना, त ब्रह्मा विष्णु देखथे कथे, हे भगवान ब्रह्मा, हे भगवान विष्णु, आप मन के कैलाश आए के कारण का हे, बताओ मोला, बताओ कहे ना गा सिया राम। जय सिया राम। तब फिर ब्रह्मा विष्णु जो रथे ना, कथा ल विस्तार स्वरूप बताथे कि भगवान, आप मन तो जानते हो त्रिलोकीनाथ हो भगवान, तो पर से भी आप हमो मन से पूछत हो कहे ना गा सिया राम। जय सिया राम। कि भगवान, कि माता सीता महारावण ला मारे खातिर महाकाली चंडी के रूप धारण कर डरे भगवान, ओकरे क्रोध ला शांत करके कुछ उपाय सोचो कहे ना गा सिया राम। जय सिया राम। भगवान भूत भवन कथे, हे भगवान ब्रह्मा, हे भगवान विष्णु, आप मन धीरज धरो, मोर से जइसे बन पड़ही ना, मैं काली क्रोध ल शांत करे के प्रयास करथों, मैं चलथों शक्ति के दर्शन बर कहन गा। सिया राम। अइसे भूत भगवान जो रथे ना, त कइसे चलत हे, माता काली जे रास्ता में चलत हे, उही रास्ता में भूत भगवान चलत हे कहन गा। सिया राम। हो काली मारे किलकारी, अउ रने मा रिसागे हावे भारी। हो काली मारे किलकारी, रने मा रिसागे हावे भारी। हो काली मारे किलकारी, रने मा रिसागे हावे भारी। हो काली मारे किलकारी, रने मा रिसागे हावे भारी। राम धर धर के दानव मारे, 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 रन ले तैयारी, मारे किलकारी। हो काली मारे किलकारी, रने मा रिसागे हावे भारी। धन्य है तेरी शक्ति, तेरी सदा जय हो, जय हो। भगवान भूत भगवान जे रास्ता में जाथे ना, उही रास्ता में सो जाथे। माता काली रंडी रंडी चलत चलत दोनों पैर ल भगवान भूत भगवान उठाथे अउ दोनों पैर ल मड़ाथे ना, त इही जगह लज्जावश से माता काली के जीभ निकल जाथे कहन गा। सिया राम। कि मैं पार ब्रह्म त्रिलोकीनाथ ला अपन पैरों तले दबा डरे हूँ। अइसे कहिके माता काली नीचे देखथे ना, तो लज्जावश से जीभ निकल जाथे कहन गा। सिया राम। ये तरफ ब्रह्मा विष्णु निवेदन करथे, हे माँ, आओ माँ, आओ माँ जगत जननी माँ, अपन असली रूप में आओ माँ। अगर ये रूप ज्यादा दिन तक रही ना, तो संसार में प्रलय मच जही माँ। हे माँ, आओ माँ, आओ, आओ कहन गा। सिया राम। दोनों देव के निधन से माता काली जो रथे कइसे सीता रूप धारण करथे कहन गा। सिया राम। जय सिया राम। तोला सीता कहाँ के माँ काली राम, चारों धाम हे तोर पुजारी वो माता रानी। अउ का मैं चढ़ावँव तोला, दर्शन दे दाई मोला। अउ का मैं चढ़ावँव तोला, दर्शन दे राम तोला। तोला सीता कहाँ के माँ काली राम, चारों धाम हे तोर पुजारी ओ माता रानी। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। हे रामा भजो, रामा भजो, रामा भजले राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो राम। हे रामा भजो, रामा भजले, रामा भजले राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो राम। ओ तोरे लइका दाई रोवत हन तोरे बर वो, तोरे बिना मैं उदास हूँ। रामा रामा जय हो। ओ अर्जी करत हूँ दाई, विनती करत हूँ, रख लेबे अचरा के छाँव राम। अर्जी करत हूँ दाई, विनती करत हूँ, रख लेबे अचरा के छाँव राम। तोरे बिना ये मोरे जिनगानी राम, जैसे सावन पोते बिन पानी वो माता रानी। धन्य हो माँ, धन्य हो, धन्य हो, जो आप ये रूप ल त्यागे हो। धन्य। धन्य हो माँ कहे न गा सिया राम। माता सीता कथे, भगवान, आप मन तो मोर क्रोध ल शांत कर डरे हो, लेकिन मोर भाई भरत भैया, शत्रुघ्न भैया, मोर स्वामी प्रभु श्री राम जो हे, वो मूर्छित अवस्था में, ओकर कुछ सोचो कहे न गा सिया राम। तब फिर ब्रह्मा विष्णु कथे, माँ, आप चिंता मत करो, जब आप जगत कल्याण के खातिर इतना बड़े काम कर सकथो ना, तो हम का ब्रह्मा विष्णु मिलके एक छोटे से काम नहीं कर सको माँ? चलो माँ, अयोध्या नगरी चलथन कहे न गा सिया राम। पापी मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू राम। पापी मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू राम। पापी मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू राम। पापी मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू राम। काल बैरी सबके ऊपर, काल बैरी, काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू राम। पापी मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे। माता सीता समेत कैसे तीनों दे रथे ना, अयोध्या नगरी पहुंचथे। ऐसे तीनों दे रथे ना, माता सीता समेत कैसे अयोध्या नगरी पहुंचथे, देखथे, धन्य हो प्रभु, आपकी लीला आप ही जानो कहे न गा सिया राम। ऐसे तीनों दे रथे ना, कमंडल से गंगा जल धारण करथे, मंत्रोच्चारण करके भाई मन ऊपर छिड़कथे, तो ओकर मूर्छा दूर हो जाथे कहे न गा सिया राम। मूर्छा दूर होथे ना तो कथे, ये महारावण कहे न गा सिया राम। जब सामने देखथे ना ब्रह्मा विष्णु महेश ला, भगवान श्री राम जो हे कैसे लज्जावत शीश नवाथे कहे न गा सिया राम। अउ नहीं जावे रे हंसा, अउ नहीं जावे राम, अउ नहीं जावे रे हंसा, नहीं जावे राम। नहीं जावे रे हंसा, नहीं जावे राम, नहीं जावे रे हंसा, नहीं जावे राम। ये सागर ले ओ पार हंसा, नहीं जावे राम। बिना भजन भव पार हंसा, नहीं जावे राम। ये बिना भजन भव पार हंसा, नहीं जावे राम। सागर ले ओ पार हंसा, नहीं जावे राम। अइसे मोर महतारी हो, प्रभु श्री राम जी रथे ना, मूर्छित अवस्था से बाहर आथे कहे लगा सिया राम। जय सिया राम। आथे कहे लगा सिया राम। जय सिया राम। संगवारी गा भैया, कभू झन भुलाहू हरि के नाम ला। संगवारी गा भैया, कभू झन भुलाहू हरि के नाम ला। संगवारी गा भैया, संगवारी गा भैया, कभू झन भुलाहू हरि के नाम ला। कभू मौका तोला गाए के मिलही, कभू मौका तोला गाए के मिलही, गा लेबे तैं सिया राम ला, सिया राम ला। हे! अउ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। तिहाँ ले लगे राम दरबार, तिहाँ ले लगे, तिहाँ ले, तिहाँ ले। झूम करो जयकार, ले आवे ये मौका अवतार। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी ना। हे! चना उही मन खाथे दीदी, आय ना? चना उही मन खाथे, कइसे बाबा? चना उही मन खाथे, कइसे गा भइया? चना उही मन खाथे, जेकर मुंह म दांत रथे, है ना? चना उही मन खाथे, जेकर मुंह म दांत रथे। अउ प्रभु राम के, श्री राम के नाम में ताली उही मन बजाथे, तेकर पास दोनों हाथ होथे। अउ दे ताली भइया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली भइया, दे ताली। दे ताली भइया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली भइया, दे ताली। ए लगे राम दरबार, तिहाँ ले लाल तिहाँ ले काले। झूम करो जयकार, ले आवे ये मौका अवकाले। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी ना। दे ताली दीदी, दे ताली, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली भइया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली भइया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली भइया, दे ताली। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। जय दुनिया के देवता, नेता, सबला सिखाथे इहाँ मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार। गा ले गाना रे गाना नाना रे, भजे सिया राम ला। गा ले गाना रे गाना नाना रे, भजे सिया राम ला। गा ले गाना रे गाना नाना रे, भजे सिया राम ला। गा ले गाना रे गाना नाना रे, भजे सिया राम ला। भजले सिया राम ला, गा ले सिया राम ला। बोल सियापति रामचंद्र की जय।